यार तक मैं कोली चुली भीतर जा रामते रनोनी बार ना बोली गाय मन बोल नहीं बोली नहीं रे साडू क्या खोज भाग जाए रे सी अरे घर नहीं बोला अरे मारा मैं जान ले नहीं साडू क्या खोज भाग जाए ओए ताकी अरे जाई तो जुआर साडू जुआर साले गुड मॉर्निंग मारनो तुमके देखो देखो मको बड़ा सरदा लागला जे भाई ना मने मने दुख लगला नहीं हो आरी खटला एटा मन डिस्टर्ब करवा के कासी रे एला साडू एतक दिन केने जारला स बाबू बाबू नहीं हो साडू साडू कथा कौन की हां मो बापा मीठा मीठा कथा कही हां दीपावली को मते घरे नहीं हां एमिति कुट चक्रांत करी आम भल पाइबा को अलगा करी देथिले आउ पुणी थरे हम एकाठी हेई तुम घर को चली आसिले बाबू तुमके हां मारवा कटैला हां क्या रे मारू मोर साडू के मो बापा तोर बुआ हां हां मारतरला हां तर कान मोड़ी पकाई भी आसो तो अरे ए क्या रे मारू मोर साडू के अरे मोर साली के कायला रोबे का ओदी टाइम टाइम ना रानी मोर साली सटापटा ना डिसलान रे जो आंगरा पर खत खती गालानी ए रानी भीतर आ अल जूते में मधु जा होना में मौसा साडू कीटा मन के हो मो ससुर कीटा तोर ससुर इटा तोर सतरी हां आ गया जोर मारा नो इटा मन साडा बटा ना डिसलाइनी मारा न टुकड़ा अंडा पर आते चटना बेटी पड़े खाई आ दी या दे रिसा ना हुआ डिगासन गुड बना रे तू मिसा बनाई लेती बना ले तो हां मन चीनी ना लगाई बाबू चा पीले हबनी मु बाजार के जीबी आउ मटन किण के आसीबी रसई करबो आमे समस्त खाइबा तमे कोन कहउछ नहीं सीटा मिसा आइछि जे छंडी गटान ले भड़ रे 2.5 लाख पुरी मारबे कि नहीं फाजु आइरी ना ना मटन किणबा मटन हां आ सीटा मिसा ए दे बाजार जीवा बेगी जीवे सारी जल्दी आइबा ठीक अछि दीपाली आमे संग ही बाजार के जीबा अरे चल हां बेटा बाबू तमे बापा मां के सहित कथा उठाओ दीपाली आमु बाजार के जीबू आ मटन किणी के आसीबो हां साडू हां अरे हजला पर ना हुआस काय ना ना
শীঘ্র যাই মারান বড় কষ্ট রে মিলাই লিয়েছি তোমাকে আরে মারান নলে ইয়াদ আঁকি বাটে আসু না যাইতে লান্তি কান্তরলি ঠিক ଅଛି ଆଉ ଏ ଗପ କରିଲେ ଲେଟ୍ ହେଇଯିବ ଆମେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଇ ମଟନ କିଣିକି ଆସୁଛୁ ହେଲା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଇ ବେଗି ବେଗି ଆସୁଛନ୍ତି ହଉ ହଁ ଦୀପାଳି ତାହେଲେ ଚାଲ प्रीतम चल ଆରେ ଯିବା ଛାଡ଼ ବେଗି ଆଇବା ଚାଇବା डाक रेड्डी का संदेश रही बाबा रही साटा पटा ना की जोर लगी दिगा समना खाइटा खाइबी वल्लानी काइटा दे पुड़ी পুরি নয় হ্যাঁ টাটা বট্টা টাকাটা কাঁচটা কাঁচটা ফির টা খাই বললানি ফির খাইবি বললা নাকি কাইটা পিরি ফির ফির খাই বীর ট্যাঙ্ক কাঁচরা শিখ নাই রে হাই টাকাই কি কাইটা বললানি আজ্ঞা স্যার ভিতরে যাইরা याद है भीतर जाइरा पूरी गोड़ दुटा संगाइले चिन्ना खा देगा साडुआरे में खाई बाटा जवाबते या एमन रोज के भीतर अबे हे बुढ़ा अबे हे बुढ़ा अबे हे बुढ़ा अबे बुढ़ा यही फटे कोटे छिवा उपो असले ताको देखुछु ना नाई बे खाइटा बोललो जियो फोन আমার ঘরে জিও ফোন নাই এ দে বট্টা আছে ফাড়া মোবাইল কড়ক কচ ঝিকি দেবা अबे तोते जियो फोन रो कथा कहूनी बे तोते यही फटे कोटे छिवा उपो असले ताको देखिछु ना नाई बोली कहूचे बे লই তাকে নানতে বে সমান করি কবে তোরে আবা তাকে রেসপেক্ট শিখাই নানতে এ বুড়া তোড়িয়া বুঝি পারুনু কাইলা না ফুড় ফুড়া अबे हे बुढ़ा अबे तुम सुनो तो कबे तोते पर कहूचे यही फटे कोटे छिवा उपो असले ताको देखिछु ना नाई बे মই না দেখলা রে বে এ ছড়া কোন বে কইলানি মালিক अबे मते सारा दुनिया लोग बे सैल्यूट मारते हो तू सोड़ा मते बे रे তোর बोल না কাই না বে अबे एकदम चुप है তোর না বে और कहलू তোর না কাই না বে मोना भिल्ला বাবা রে তোরই পিলা জীবনে। তোর না मोना भिल्ला কই না পিলা তোর না কাই না मोना भिल्ला था ওরাইলা রে ডকরা দাদা তোর না না পিলা আবে বুড়া এমিতি হি খাইবু হেলা কহি দে এপটে ঝিও পুଅ আসিলে দেখিলু না নাই কহ ওড়িয়া বুঝি পারছু কি নাই হ্যাঁ সমান করি কবে ইয়ে ছড়া মতে বে কইলানি মালিক মালিক এই তোর না কাই না মো স্টাইল রে বুঝিବାକୁ পড়িব होबे तो এই स्टाइल में बुझा খুড়কুড়া এই তোর না কাই না বে মনা মনা গাদু ইয়ে বর্ষ যাই বর্ষ আসিলে মু কেবে গাধেইবিনি রে না গাদাও সিটার কিনে তো মছড়া গন্ধারে হে করে দেলা আছে দাঁতকে এ দাঁতর মিশা না চাবে গাই আরে যে ছেলি লাজ বাড়ায় দিতি কোন দাঁড়ি ছেড়ে দেলা লাগাইবি গড এই মটু উচাই ছেজি দেবি মার না উঠুসনি দে কাট না মার লাগলো তুস মকায় আবে ছড়া তু ওড়িয়া বুঝি পারছু না কোন মু যেমিতি কইবি সেমিতি কহ হ্যাঁ কইবি বে শুনে হ্যাঁ হ্যাঁ মু যাহা কইবি তাহা কইব হেলা হ্যাঁ কইবি বে এপটে হ্যাঁ গোটে ঝিও আউ পুଅ আসিলে হ্যাঁ তু তাকু দেখিলু না নাই কহ এ পটে ହଁ গোটে ঝিও আইরি পুଅ আসিলে তুই ହଁ। তাকে লুকি নাই ক ଏ ମାଲିକ ଇଏ କଣ କହୁଛି
নে বুড়া আমি তোতে কৌছু প্রবে আমি কথাবার্তা সিধাবার্তা করবে মালিক এ বুঝুনি করবে কোন বুঝুनु কাইলা বে ଏପଟେ ଗୋଟେ ଝିଅ ଆଉ ପୁଅ ଆସିଲେ हां ଗୋଟେ ଝିଅ ଆଉ ପୁଅ ଆସିଲେ ତୁ ଦେଖିଲୁ ନା ନାହିଁ एपटे गोटे झिओरी पुओ आसिले तू देखिलु कि नाइ बे ए बुढ़ा साला मरिबो ऊपर कोड़ी छबे अभी देखो जो तुम्हें मराइला ना ए बदू बायना काय हसवा तसो चिला मांडी भेटला नी काय काय चिला मांडी चिलो मांडी अबे। नाही हो सेटा बंधु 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 ए! बसला মই বন্ধু না বাঁধি না তোর সঙ্গে ए बुढ़ा এইটা হচ্ছে বন্দুক পাচিব তো তো মুন্ড তিন পিস ହେଇଛି মোবে ମାଲିକ মই এই না ବନ୍ଧୁକ চিনি ଦେଖାନ୍ତୁ ନାହିଁ ଶୁଣ মোর ତ লোকে গঞ্জি নাই আর আমি না খাইবে ଶୁଣେ ଏ ବାବୁ ଏପଟେ ଝିଅ ପୁଅ ଗୋଟେ 90 ଗୋଟେ ମାଗି ବାପା নাই କହ 90 ଗୋଟେ ପୁଡ଼ି ଗୋଟେ ମାଗି ଦେବି କହ কুড়ি সেটা কাইটা না थोड़ा देसियाटा देसिया कोटा आको मांडो देले ही हबो এই 4 বরস কে নাগা দাও দান্তরু ছান্ডিয়া চাপড় গট লাগাইবি কিন্দর বাড়ি জান না পারো याको देबा को पड़िबो मालिक দেবুসকি দেবুসকি ए बुढ़ा আ তোতে ভালো সে দেবা কই পড়িব বে মারন্তে দেবি তোতে টিকে ভালো রে দেউছি র তু মারুनु তো তোতে টিকে ভালো রে মোটু টাকা পাটা মারলুস নিকি না কাই গত মোস খাইলুস নি কেনতা ইয়া গত মাস খাইতে রেছি মারন সাটা পাটা শক্তি নাই আকে আরে तोते देला ना লোকে এন্তা মারলা নি বলে অলগা লোকে কেনতা না মারতে রে হবে সেদি ভাই শীঘ্র কই দে তোতে চুমা হাত লগাই বনিবে মরাইলুস না বাবু মই টাকলাম নাই রে বাবু হবে সত কথা কবে কাইলা এই বুড়োটা টাইট বেশি হচ্ছে বে হবে কোন পাইবে এমনিতে হচ্ছে বে याको देई देबा मालिक পুরো দেবাকে পড়িব ওরে পড়িব হচ্ছে ধরে अरे भिला तू আরে ফিলা তু तू एठी आसी चुका है की তু আসিছু কাইকি এই অজয় দাস ও ঝিও উপর ମୋ ପୁଅକୁ ତୁ କୋଉଠି ନେଇଛୁ ବେ ଏବେ କେତେ ଦିନ ହେଲା ମୋ ଘରେ ନାଇବେ ନ ହେଲେ ସାଲା ତତେ ବି ମାରିଦେବି ବେ ତୁ ତ ହଉଛୁ ବେ ମୋ ପରମ ଶତ୍ରୁ ଆଉ ମୋ ପୁଅ ମଧ୍ୟ ଘରେ ନାଇବେ ନ ହେଲେ ତୋ ରକ୍ତକୁ ପିଇ ଦେବି ବେ अबे तू को हो मो झियो को कोठी लुचैछु আরে তু কো ও ঝোকু কোটি লুচাইছো ଅଲ କରିବାକୁ ପଡ଼ିବ এই ଦିନକୁ राहावे तते दउची
रे मके छाड़ रे मार भी छोड़ा छाड़ रे आय घर सुनाई कि मैं डर ला चकाई की बोल देनी तो मारण रे साटा पटा ना मार लाई रे अरे नाही तू धारे लुस बोले छाड़ली मारन ललता के टोटी मोड़ दे तेरे कान के पोड़ाई कही थी अरे मम्मी साटा पटा लोग नहीं रे याद है मोर में चाय स्टील बॉडी আছে জানুস তো আর যাই দেখ चलो दीपाली बाबू साडू हाँ मारला के बाबू तर बुआ ना पोड़ परायला च गुटगुटा करे मारला आसुर पूछ रे चचुर बैठता पूछ तर बुआ अरे या बुआ के दे चिलो माटी को डकाई लारी मुंडे समारला मतर सीधा মাটি নয় এ পিলা हाँ তোর বউ নাকি টকি রায়া বুয়াকে লাচমি বলি করে ধারি করে নেলানি दिवाली रे बापा माकू মার বিয়া বললানি तो पटे गले এ দিবার গলা জুতা খাই দিমছু बाबू अरे चलो शीघ्र चलो अरे बापा बाबू को जीवा और चलो भाई सब बता